चलो याद चल रखें। हजरत परी नगा हुसैन अका मस्जिद नबवी दे दरो दीवार तक दे सरजमी मदीने दी जरा जरा आफताब हक ओ बेकरार तक दे अल फलाक बुलंद सदा उठी इब्ने अली पै गली बाजार तक दे आली जा मदा सलाम जुलना ते हो असवार तक दे इधर वतन कारोबार प्यार तक दे उधर रब दे नाल अकरार तक दे इधर तीर शमशीर शबीर तक दे इधर खून अरशाम तलवार तक दे आखिर आख सलाम रवाना है खारदार दी खारदार दे विच बाजार तक दे शमा हक दी ऐन पतंग दायम अपने बार के सर असरार तक दे चीर मंजिला दूर फराग दिया आशिक रब दा नाम ध्यान देने घर रब दे मके शरीफ अंदर सैयद सही तशरीफ ले आम देने ले जाम देने हाजिर होए हमरा मकासीज पेश अमाम जकाम देने बड़ी खुशी सरकार आमने दी शौक अदब तदीन बजाम देने अर्शी नूर दे नूर दा नूर आया कदमी अखियां दे फर्श बछाऊ देने मीना रमदान दास सोना सोना मन पातरी सलाम देने नखत जिगर हजरत माई फातिमा दा आशिक गीत प्रीत दे काम देने फितना सितम यजीद दिया चोर सदा तक खोल सलाम दे असी सैयद मतलूब दे हां तालब असी सैयद मतलूब दे हां तालब सानू नहीं भावे ने लाए फाजगा फाजरा डाके मार दे नशे डाउन देने ऐसे दीन अमीन दी और लगे सैया दे शिकार बसाउन देने ना कह सी दी माशाल्लाह माशाल्लाह असा मन लिया दुनिया दीन अंदर आले बाद सरताज कहाँ देने अकदार हक रसीद दान आले बैद दी बैद हो जाऊं देने जिंदा रहो जिंदा रहो।
ਤੇ ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਲਿਖੇ ਖੂਫੀਆਂ ਖਤ ਅਮਾਮ ਤਾਈ ਤੇ ਸੌ ਸੌ ਅਦਬ ਤਜ਼ੀਮ ਸਰਦਾਰ ਹਜ਼ਰਤ ਰਹਿਮਤ ਰੱਬ ਦੀ ਆਪ ਤੇ ਕਈ ਬਰਸੇ ਤੇ ਬਾਗ ਨਬੀ ਵਿੱਚ ਸਦਾ ਬਹਾਰ ਹਜ਼ਰਤ ਸਾਡਾ ਵਿਰਦ ਖੁਦਾ ਦੀ ਹਮਦ ਹਰ ਦਮ ਸਾਡਾ ਵਿਰਦ ਖੁਦਾ ਦੀ ਹਮਦ ਹਰ ਦਮ ਤੇ ਨਾਤ ਰਸੂਲ ਮੁਖਤਾਰ ਹਜ਼ਰਤ ਲੱਖ ਸ਼ੁਕਰ ਵਾਦਾ ਪਾਕ ਜ਼ਾਤ ਦਾ ਏ ਤੇ ਆਸਾਨ ਜਿਸ ਦੇ ਬੇਸ਼ੁਮਾਰ ਹਜ਼ਰਤ ਸਰ ਕਿਸੇ ਮੂਜੀ ਯਜ਼ੀਦ ਵਲੀਦ ਕੋਲੋਂ ਐਸੇ ਐਸੀ ਹੋਏ ਹਾਂ ਸਖਤ ਬਜ਼ਾਰ ਹਜ਼ਰਤ ਤੇ ਧੱਕੋ ਧੱਕੀ ਬਣ ਗਿਆ ਮਰਤਦ ਹਾਕਮ ਅੱਲਾ ਨਬੀ ਦੇ ਹੁਕਮ ਵਸਾਰ ਹਜ਼ਰਤ ਖਤਰਨਾਕ ਦਮਿਸ਼ਕ ਦਾ ਚੋਰ ਡਾਕੂ ਜਿਸ ਪਾਈਏ ਰਾਤ ਹਨੇਰ ਹਜ਼ਰਤ ਧੋਖਾ ਜੋ ਸ਼ਰਾਬ ਆਕਾਰ ਦਿਸਦੀ ਅੰਦ ਸਰੇਗਾ ਨਰਕ ਦੇ ਨਾਰ ਹਜ਼ਰਤ ਚੁਣ ਚੁਣ ਮਾਰਦਾ ਰੱਬ ਦੇ ਨੇਕ ਬੰਦੇ ਕਰਦਾ ਬੁਰਿਆਂ ਦੇ ਸੰਗ ਪਿਆਰ ਹਜ਼ਰਤ ਰਾਜ ਉਸ ਦਾ ਨਹੀਂ ਕਬੂਲ ਸਾਨੂੰ ਤੇ ਕਰੀਏ ਬੈਠ ਕੇ ਨਿਤ ਵਿਚਾਰ ਹਜ਼ਰਤ ਖੂਫੀਆ ਵਾਲੇ ਖਤ ਲਿਖਦੇ ਸਨ ਦੇਖ ਮਿਲ ਬੰਦ